कंपटीशन ला देखे के बाद मैं आप मन ला लेके आ गए हूँ प्रभात टाकीज, जहाँ पे लगे है दिलेश साहू के कट आउट वाला पोस्टर और लगभग मोला लगथे कि अब तक के सबसे बड़े पोस्टर। तो भुइयां पिक्चर में भी देखे रहो कि अमलेश नागेश के हंडा के जो कट आउट भी लगे रहिस, वो कितना बड़े लगे रहिस। कल होही प्राइम शो है, फर्स्ट शो फ्री रहिथे। जितना भी इन्फ्लुएंसर हो, क्रिएटर हो, यूट्यूबर हो, सब कोई यहाँ पे आ सकत हो, free of cost first show आप मन देख सकत हो। और जितना भी स्टार है, सबसे मिले के भी मौका मिली। कल हमन आप मन ला मिलबो प्रभात टाकीज में यहाँ पे, और कल जितना भी हो सकत है स्टार मन से मिल के इंटरव्यू लेबो, बातचीत करबो। ममा भांजा के एक कहानी है, जो एक ममा मन अपन भांजा ला कैसे प्यार करथे, कैसे मया दुलार देथे, सारा चीज कल के पिक्चर में देखे बर मिलही। बहुत ट्रेंडिंग में चलत हवे बतिया, रील बनाए हो, आप मन भी बनाए हो कि नहीं बनाए हो, एला थोड़ा से हमन ला कमेंट करके बताओ। चैनल में नया हो तो चैनल ला सब्सक्राइब कर लो, लाइक कर दो, शेयर कर दो, यहाँ वहाँ के जात ले। और बाकी आप मन ला अंदर लेके चलहूँ प्रभात टाकीज के, तो वहाँ भी अभी तैयारी मन चलत हवे, जितना हो सकत है आप मन ला कवर करके दिखाबो। हीरो है, हीरोइन है, सब कोई आप मन ला देखे बर मिली हमारे भाषा के। हाँ भाई। अब यहाँ टिकट काटते हुए आप मन ला दिखी गाड़ी की, कटवा लो, नहीं तो 20 रुपये फाइन दे पड़ गई तुम्हारा, है ना? तो ये रहिस हे संगवारी हो प्रभात टाकीज में आप मन ला कल के तैयारी के अपडेट दे आए रहेन। और आज है 3 तारीख, कल है 4 तारीख और नवरात्रि के पावन बेला में आप मन के परिवार ला बहुत बहुत इहाँ उहाँ के जात ले सब कोई है नवरात्रि ला अच्छा से मनावा और तड़फड़ छत्तीसगढ़ में चैनल में देखा। सिद्धांत फ्लावर हाउस, पुरानी बस्ती, ममई पारा, रायपुर। अच्छा, आप मन पूरा टेंट के काम करथो कि पूरा, पूरा। का का काम करथो आप मन? सजावट, टेंट वेंट, पूरा दुर्गा पंडाल, गणेश पंडाल सब करते हैं। कम रेट में। कम रेट में करथो ना? तो संगवारी हो, कम से कम रेट में आप मन ला भैया बताइस हे कि संपर्क कर लो। यहाँ प्रभात टाकीज में मन के साथ सजावट चलते रहिथे और चंदा मामा के भी तो अभी तैयारी मन करते हवे। तो ये रहिस हे आज के छोटे से वीडियो जो आप मन ला दिखाए हो प्रभात टाकीज में कि कल के तैयारी लेके का हाल है तेला, है ना? तो चलो आप मन ला कल मिलथन संगवारी हो। अभी तो चश्मा उश्मा लगाए नहीं हन तो बहुत पसीना वसीना और धूप धाप हो गए हैं। और नवरात्रि के आपके परिवार मन ला हार्दिक शुभकामनाएं। सब कोई ला यहाँ वहाँ के जात ले अब मिलथन कल तड़फड़ छत्तीसगढ़।